असूकती ऐं नाहरीअ जे महीने में ॿुधणु फलदायक आहे। तंहिंखां सवाइ जॾहिं ॿुधण जी इच्छा थिए या को विद्वान पंडित मिली वञे तॾहिं बि ॿुधणु घुरिजे, छो त चङे कम करण जी कंहिं बि वक़्तु मना कान आहे। जेको कथा ॿुधण जी ख़्वाहिश करे उनखे घुरिजे त चङो मुहूर्त पुछी पंहिंजनि मिटनि माइटनि खे घुराए कथा कराए। जेको आदमी विकृत आहिनि उन्हनि खे बि हिन यज्ञ में घुराइणु वाजिबु आहे। ऐं जेका जाइ कंहिं बाग या तीर्थ आस्थान ते हुजे उहा जाइ कथा ॿुधण लाइ मुक़ररु कजे। उहो आस्थान केवड़नि ऐं गुलनि सां ख़ूब सिंगारजे ऐं पढ़ंदड़ जे वेहण लाइ तमामु ऊचो सिंघासन रखाइजे ऐं वैष्णो आदमी यथा योग विहारजनि। जॾहिं कथा ॿुधंदड़ कथा शुरू करे तॾहिं चित लॻाए कथा ॿुधिजे ऐं पहिरें ॾींहुं कथा ॿुधण वारे मालिक खे गणेश देवता जी पूजा करणु घुरिजे, जंहिं करे हिन कथा रूपी यज्ञ में को बि विघ्न न पवे। ऐं हिकु विद्वान ब्राह्मण खे 7 ॾींहंनि वास्ते वैष्णो सहस्र नाम जो वर्णन ॾेई उहा विहारजे। उहो ब्राह्मण सालग्राम जी पूजा ऐं वैष्णो सहस्र नाम जो पाठ करे हिकिड़ो नालो वठी ठाकुर ते तुलसीअ जो जल चाढ़े ऐं जंहिं प्रेमी पाठ रखियो हुजे सो पहिरें ॾींहुं श्रीमद भागवत जे पोथीअ जी पूजा करे ऐं पुॼंदी आहार भेटा रखी हथ जोड़े चवे त व्यास जी तव्हीं साक्षात श्री कृष्ण ऐं सुखदेव जा स्वरूप आहियो। तव्हां मूंखे पंहिंजो दास सम्झी मुंहिंजी मुराद पूरी करियो। पंहिंजो मन संसारी कर्मनि खां हटाए कथा ॿुधे ऐं कथा ॿुधण खां पोइ उते वेही परमेश्वर जो भॼन कजे। ऐं व्यास जीअ खे वाजिबु आहे त चङीअ तरह सां कथा सम्झाए करे कथा ॿुधाइण खां पोइ कुझु खीर या फल 7 ॾींहं संदसि व्यास जी ऐं ॿुधंदड़ खे खाइणु घुरिजे ऐं हिकिड़े दफ़ो संध्या जे वक़्तु भोजन करणु घुरिजे। फ़क़ति फल या खीर या गिहु खाई 7 ॾींहंनि ताईं रहणु वॾो पुञ आहे। बिना खाधे न रहणु घुरिजे। 7 ॾींहं ज़मीन ते सुम्हणु ऐं पातल ते खाइणु ॿुधंदड़ खे वाजिबु आहे। दाल माखी पकवान मेथी वाङण हिदाणो माए ऐं गजर न खाइजे। थोरो खाइजे जीअं आलस न थिए ऐं जेसीं ताईं कथा ॿुधिजे तेसीं ताईं कूड़ कावड़ चुगली ऐं गिला न कजे। उहे 7 ॾींहं रजोश्वला स्त्री खे कथा ॿुधणु न घुरिजे। मलेश जात जूं ज़ालूं कथा वारे आस्थान में विहणु न ॾिजनि। जेकॾहिं उन्हनि खे ॿुधण जी इच्छा हुजे त उहे परे विहनि। जेकॾहिं का स्त्री बिना औलाद हुजे या जंहिंखे हिकु दफ़ो ॿारु थियो हुजे या जंहिंजो गर्भ किरंदो हुजे त हिन कथा खे चित लाइ ॿुधण सां हुन जूं उमेदूं पूरियूं थींदियूं। कथा ॿुधण खां पोइ तुलसीअ जे फल ऐं ॿियो प्रसाद सभिनी ॿुधंदड़नि खे ॾियणु घुरिजे। जॾहिं सॼी कथा पूरी थिए तॾहिं 8 ॾींहं होम कजे। 10 सेकंड जा सलोक या गायत्री मंत्रनि सां आहुति ॾेई चङा भोजन ब्राह्मणनि खे ॾिजनि ऐं पुॼंदे आहार पैसा ॾखणा कपिड़ा धीउ ज़मीन बासण व्यास जीअ खे ॾेई उनजी प्रेम सां पूजा करे उनखे मोकल ॾिजे। हिन कथा जे ॿुधण सां धर्म अर्थ काम ऐं मोक्ष 4 पदार्थ मिलंदा आहिनि। एतिरो चई संत कुमार चयो त हे नारद, जेकॾहिं तोखे वधीक ॿुधण जी इच्छा हुजे त वधीक ॿुधाए। नारद चयो त इन्हीअ खां वधीक भाग ॿिया कहिड़ा चइबा। जॾहिं संत कुमार ॿियो दफ़ो कथा ॿुधाइणु शुरू कई ऐं सभु ऋषि अची कठा थिया तॾहिं सुखदेव महाराज बि तीर्थ कंदो उते अची पहुतो। संत कुमार ऐं ॿियनि सुखदेव खे प्रणाम करे वॾे आदर भाव सां आसन ते विहारियो। उन वक़्तु श्री सुखदेव कथा रूपी यज्ञ जी तयारी ॾिसी सभिनी ॿुधंदड़ खे चयो त हीअ कथा वेद रूपी वण जो फल आहे। संसार में ॿिया जेका फल आहिनि उन्हनि जे मथां फलूं ऐं अंदरि ॿिज आहे, पर हीउ फल अमृत रूपी रस सां टिमटार आहे। हीअ कथा श्री नारायण ब्रह्मा खे ॿुधाई हुई ऐं ब्रह्मा नारद खे ऐं नारद मुंहिंजे पीउ वेद व्यास खे ऐं उन मूंखे पढ़ाई हुई ऐं मूं राजा परीक्षित खे ॿुधाई हुई। हीअ कथा 18 पुराणनि में उत्तम आहे। स्वर्ग में बि तपीश्वर ब्रह्मलोक में ब्रह्मा, कैलाश ते श्री महादेव ऐं वैकुंठ में लक्ष्मी हिन कथा खे ॻाईंदी आहे।
जॾहिं श्री सुखदेव हीअ ॻाल्हि करे पूरी कई तॾहिं वैकुंठनाथ ब्रह्मा विष्णु महेश कुबेर देवता प्रहलाद ऐं ॿियनि भक्तनि खे साण करे उते आया। जेके मनुष्य उते वेठा हुआ तिन सभिनी उथी प्रणाम कयो। नारद मुनि नचण ऐं ॻाइण लॻो। प्रहलाद खड़ताल ऐं उद्धव भगत खंजरी ऐं राजा इंद्र मृदंग वॼाइण लॻो। उन वक़्तु त्रिलोकीनाथ नारायण सभु कंहिंखे प्रेम में गदगद ॾिसी चयो त तव्हांखे जेको वरदान घुरिणो हुजे सो घुरो। तॾहिं नारद ऐं ॿियनि हथ जोड़े विनती कई, चयो त हे दीन दयालु, तव्हांजे दर्शन खां वधीक ॿी का शइ असांखे न खपे। पंहिंजे चरणनि जी भक्ति जो श्याम सुंदर बि ही वरदान सभिनी खे ॾेई उतां अंतर ध्यान थी वियो ऐं कथा रूपी यज्ञ ॿियो दफ़ो बि पूरो थियो। एतिरी कथा ॿुधी सोनकादिक 88,000 ऋषिशुरनि सूजीअ खां पुछो त सुखदेव महाराज हीअ कथा राजा परिषद खे कॾहिं ॿुधाई ऐं संत कुमार कॾहिं अची चई हुई। श्री सूत चयो त जॾहिं श्री कृष्णचंद्र द्वारका खां वैकुंठ पधारजी वियो, उनखां 20 वरह पोइ बडरे वारे महीने में नवमीअ जे ॾींहुं सुखदेव महाराज हीअ कथा राजा परिषद खे ॿुधाई हुई। उनखां 2 साल पोइ गौकर्ण हीअ कथा रूपी यज्ञ कयो हो। उनखां 300 साल पोइ संत कुमार नारद खे ॿुधाई हुई। जा कथा मूं तव्हांखे ॿुधाई आहे। जेको प्रेमी हीअ कथा प्रेम सां ॿुधंदो उहो निश्चय मुक्ति पाईंदो। गौकर्ण महात्म समापत्यो दोरो, जेके प्रेमी प्रेम सां पढ़े कथा निष्काम पाए मुक्ति सो सदा निश्चय वैकुंठ धाम। बोल सियावर रामचंद्र की जय।